ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಮೈ ಫುಡ್ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಸ್ಪಿರಿಚ್ಯಾಲಿಟಿ ಚಾನಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ ಸ್ನೇಹಿತರೆ ಓಂ ಶ್ರೀ ರಂಗನಾಥ ಸ್ವಾಮಿಯೇ ನಮೋ ನಮಃ ಸ್ನೇಹಿತರೆ ಇವತ್ತು ನಾನು ಒಂದು ಅದ್ಭುತವಾಗಿರುವಂಥ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಹೇಳ್ಕೊಡ್ತೀನಿ ಶ್ರೀರಂಗ ಸ್ತೋತ್ರ ಈ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಬೆಳಗ್ಗೆನೇ ಯಾರು ಹೇಳ್ತಾರ ಅವರ ಕೋಟಿ ಕೋಟಿ ಜನ್ಮದಲ್ಲಿ ಮಾಡಿರುವಂಥ ಪಾಪವನ್ನು ಕಳಿ ಕಳೆಯುತ್ತಂತ ಅಷ್ಟು ಅದ್ಭುತವಾಗಿರುವಂಥ ಶಕ್ತಿಯುತವಾಗಿರುವಂಥ ಈ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ನೀವು ತಪ್ಪದೆ ಹೇಳಿ ಆ ಶ್ರೀರಂಗನಾಥ ಸ್ವಾಮಿಯ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗ್ರಿ ಸ್ನೇಹಿತರೆ ಬರೀ ಸ್ತೋತ್ರ ಯಾವ ಥರ ಇದೆ ಅಂತ ನೋಡೋಣ ಹೇಳ್ರಿ ಇಲ್ಲ ಅಂದರೆ ಕೇಳಿ ಆ ಭಗವಂತನ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗ್ರಿ ಶ್ರೀರಂಗ ಸ್ತೋತ್ರ पद्माधिराजे ंग रंगेमता लक्ष्मी निवासे जगता ऋत्पद्मसे रविबिबवासे क्षीराब्दिवासे फिर भोगवासे क्षीर न्तकाले अखिललोकमौले श्रीरङ्गलीले रमतां नोमि अमोघनिद्रे जगदेकनिद्रे विदेहनिद्रे च समुद्रनिद्रे श्रीयोगनिद्रे सुखयोगनिद्रे श्रीरङ्ग विचित्ररूपे रमणीयरूपे श्रीरङ्गरूपे रमतां नोमि भक्ता कृतार्थे मुररावरणार्थ भक्तसमर्थे जगदेककीर्ते अनेकमूर्ते रमणीयमूर्ते श्रीर सप्रमाथे नरकप्रमाथे दुष्टप्रमाथे जगतां निधाने अनाथनाथे जगदेकनाथे श्रीरङ्गनाथे रमतां मनोमि सुचित्रशायी जगदेकशायी नन्दाङ्कशायी कमलाङ्कशायी अम्बोधिशायी वटपत्रशायी श्रीरङ्गशायी रमतां ननोमि रङ्गस्तोत्रमिदं पुण्यं प्रातःकाले पटेन्नरः कोटिजन्मार्जितं पापं स्मरणेन विनश्यति इति श्रीरङ्गस्तोत्रं सम्पूर्णं श्रीकृष्णार्पणमस्तु ఫార్చింగ్ ఎల్గూ నమస్కారం జై శ్రీ కృష్ణ